बाण सरमाणे की, छोरी मैं हरियाणे की, छोरी मैं। राम राम जी, जय श्री श्याम। और किसे हो सारे? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे और सारे अपने अपने कामां में व्यस्त होगे। तो जी स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। गाइस, सुबह सुबह का टाइम है और सूर्य देवता निकलने लाग रहे हैं। आप सब भी कर लो सूर्य देव के दर्शन। और पक्षी इधर ते उधर अपने भोजन की तलाश में घूमण लाग रहे हैं। और ये सुबह सुबह मेरे प्लांट्स की हालत है। और गाइस, अब कर लेते हैं अपनी बॉडी को चार्ज, क्योंकि सुबह सुबह एक फ्रेशनेस के साथ में लग जावां हैं जब अपने काम पे, तो उसके लिए पहला तो अपनी बॉडी चार्ज करनी ज़रूरी है। तो मैं एक बार अपनी बॉडी ने एक्टिव कर लूँ। तो मैं थोड़ी सी देर टहल ली थी, फिर थोड़ी सी अपनी ये हल्की फुल्की एक्सरसाइज कर लूँगी, योगा वगैरह। तो ज़्यादा तो मैं करती नहीं हूँ, और एक आधी बार मिस भी कर दूँ। ये नहीं है कि मैं कत्ती लगातार करूँ हूँ, लेकिन कर लूँ हूँ मैं बीच का एक आधी बार छोड़ दूँ हूँ, एक आधी बार कर लूँ हूँ। तो क्योंकि अपने हेल्थ का भी ध्यान रखना ज़रूरी है गाइज। और मैं आपने दिखाने लग रही थी कि सूर्य देवता अब अच्छे ते निकल चुके हैं। जब तो निकलने लाग रहे थे तो मैंने इतना टाइम लगा दिया है। फिर एक्सरसाइज वगैरह करके मेरी बॉडी हो गई थी चार्ज। फिर मैं लागी थी अपने काम पे। तो मैंने पहला तो छत धोई है और जितने प्लांट्स थे इनमें पानी डाल दिया है, क्योंकि इनने भी तो पानी की नीड है। और कई दिन हो गए थे मैंने पानी, मतलब, इब छत धोई नहीं थी, बारिश तै धुलती रहवै थी। तो बारिश तो इब तो रुक रही है फिलहाल तै गाइज। वैसे गर्मी ज़बरदस्त वाली हो रही, पसीने आ जावे हैं, पंखे के नीचे तो पसीने सूखते नहीं हैं। और गाइज, दिखाऊँ मैं आपने, तो ये देख सको हो। और चुबारे में कभी पोचा लगा दिया है, पायदान वगैरह बिछा दिए हैं। ये मेरा नीचे का काम रह रहा है, तो मैं नीचे का करूँगी जाकर। और जो एसी का पंखा है, मैंने यो भी धो दिया है, क्योंकि इसके साइड में जाली होया करे ना, ये मैं धोती रहा करूँ, धोनी भी चाहिए, क्योंकि इनमें धूल जमती ए रहवै है। और गाइज, ये मनी प्लांट का जो एक बोतल काट के ना उसमें डाल रखी है ये बेल, और इसमें इनकी जड़ आ रही है नई, मतलब, तो इब गमले तो मेरे पास है नहीं, तो मैंने इसमें छोड़ रखी है। पानी डाल दूँ मैं, इनका चेंज करती रहा करूँ। और ये छोटे छोटे पत्थर है ना जो रेती में निकले थे, ये छान कर, तो ये भी डाल रखे। ये मेरी जो वो है अजवाइन का पौधा था। तो गाइज, इब मैं चलूँ नीचे और अपने नीचे के काम संभालूँ। पाइप फोल्ड करके रख दी है और ऊपर का सारा काम समेट दिया है। तो इब मैं आ चुकी हूँ अपने किचन में और इब लग जाऊंगी गाइज फटाफट काम। ये छोले और राजमा रात ने भे थे, तो इब इन्हें उबलने रखूंगी और दही ना रख दूँ इतने फ्रिज में, क्योंकि खट्टी हो जाओगी। और गाइज, इब मैं एक बार स्लेब ने साफ कर लूँ, क्योंकि मैं उठ के और पानी पी कर फिर ऊपर चली गई थी। थोड़ी सी देर ऊपर का घूम फिर के अपना जो काम करया वो मैंने आप तै दिखाई दिया। इसके बाद में मैं इब अपना नीचे का करूँगी। और बच्चे आज स्कूल में गए नहीं हैं, क्योंकि वो उनके एग्ज़ाम चलेंगे तो उसकी तैयारी करेंगे। फिर वे न्यू बोले कि मम्मी घर पे अच्छे तै तैयारी कर लेंगे, बैठ कर अपना टाइम पूरा दे देंगे। तो इब तो वे लेट रहे हैं, तो मैं फटाफट तै स्लेब ने साफ कर दूँ, गैस ने, और ये मैंने छोंक का सामान निकाल लिया और ये मोटी मिर्च मैं छोंकूंगी। और गाइज, मेरी उंगली कट गई थी कल, मैं दिखाऊँ थी आप तै, मेरे हाथ पे ही भी बहुत चोट लाग ली है, एक ठीक हो दूसरी लाग ली है। और ये कपड़े हैं जो धोए थे, इनका प्रेस करनी है। तो काम बहुत सारे हैं गाइज। तो मैंने भी ये छोले राजमा उबलने रख दिए हैं, इनमें आलू डाल दिए थे। इब इधर बना दिया मम्मी का दूध और बच्चा का बनाना शेक बनाने लग रही हूँ। तो एक साथ मैं काम तीन तीन, दो दो तीन तीन काम करती ही रहूँ हूँ। तो ये फटाफट तै बना कर दे दूँ और मेरी चाय भी बना लूँगी। सानिया अंशु उठ चुकी हैं, तो सानिया पानी पीवै थी, खड़ी होकर, मैं मखा नीचे बैठ कर पी ले। और गाइज, इब म्हारा झाड़ू पोछा कंप्लीट हो गया है। टाइम देख सको हो आप, 9 बज के 10 मिनट हो गई हैं। और छोंक कट करके रख दिया मैंने, प्याज साथ के साथ मैं कट कर लूँगी। इसके बाद में अब सानिया जा रही है नहान, अंशु नहा ली है और फिर मैं लगी थी लगान, ये सॉरी, प्रेस करन लगी थी। तो अंशु कर रही है मस्ती। इतना मतलब कपड़े समेटे जाएंगे, पड़े पड़े नहीं रहने जाएंगे। और बात कर ली गाइज, आप सभी जोत लगा लिया गाइज, और पीछे वो लिटिल मॉन्स्टर लेटा हुआ है, देखो उठ गया। कहंदे उठ। Little monster. Guys, या तो नहीं बकवास करती रहा अगर इसके तो नहीं चले जाऊंगी। अच्छा। हाँ। राम राम करी थी इतना गाइज तक। हाँ गाइज, राम राम। हाँ गाइज, राम राम। कैमरा किसका ना है? मम्मी कहन। अच्छा, राम राम तो कर। हाँ। तो बोल मम्मी। एक बात बताऊं? हाँ, बताओ। देखे, जब मेरा ब्याह हुआ था ना, जब मन्ने प्रेस करनी ना आया करती, मतलब किसनै आवै प्रेस करनी, तुमनै भी ना आती। आवै मन्नै तो। ओहो, सारियां कै आवै करनी। और सारियां कै आवै है। सारियां कै आवै है। सारियां कै आवै है। तेरे पापा के कपड़ियां का प्रेस करने लागी, बेबे, मन्नै ना आती करनी। और बेड के ऊपर देख, बताऊंगी, क्यूकर बैठ कर, ये नू बैठ कर ना, अरे नू करके प्रेस करूँ थी नू। और थोड़ा बेरा नी क्यूकर गेड़ बन जा था, और वो प्रेस आकर ना रे नू, आड़ै ये आंगली के रखा है, फूकी मैंने शुरू शुरू में। इब तो मेरी आदत होगी करण की, तो इब मैं नू सोचूं थी, मैं एक दिन प्रेस करती करती कदे मेरे आले काम सानिया भी करे, क्योंकि सानिया तो करे बना हटे कोना उल्टे काम, जिसे मन्ने करे हैं वो भी कर देगी। तो या है, आज मेरे याद आ गया, आज तो मखा चल लगे हाथ बता ए दूं। और आज तुम स्कूल में क्यों नहीं गई, ये बताओ पहला। स्कूल में? मम्मी ने ठाए कोनी, हम गए कोनी। तत्ती प्रेस ला दूंगी थोबड़े पे, झूठ बोले, जीभ ना पकड़ गई, जीभ के ला दूंगी। नू बोली गाइस ना, मतलब इनके एग्जाम चलेंगे ना, तो स्कूल में खाली पीरियड भी हो जा, हाँ, तो ये नू बोली घर आए पढ़ लेवेंगे। तो आज ये घर पर तैयारी करेंगे पेपरा की, और अगर नहीं की तो मैं इनकी फिर खाल भी तार दूंगी। तो जाए। खाल। क्या है? खाल। और के पढ़ना है, इब खाना पीना, इब नहा धो ली है, इब इसने तो पढ़न बैठाऊं हूँ मैं। और क्या है? तेरे कने कर थी। फिर उठ गई। गाइस, इसने तो इब पढ़न बैठ, या तंसू तो इब पढ़न बैठ जाएगी। सानिया नहा धोकर हाथ जोड़कर भगवान तै फिर वा भी बैठ जाएगी। फिर मैं खाना बनाकर जब बुलाऊंगी, एक बार खाना खाऊंगी। और आज नहीं पढ़ी तो बस आज तो इनकी खैर नहीं है, छुट्टी मार रखी है जाए ते। छोटा दे हाथ में। अरे, देखी। वो तो सारी कूणा में। देख, रुए हो गए इस पे भी, देख, ब्रश मारती ना। गाइस। देखिए, बता। सानिया की है? शायद। ये कितने खराब कपड़ा दे रखा है। कपड़ा बहुत बेकार है गाइस, इबके बाद म्हारी ड्रेस का। स्कूल की ड्रेस ही नहीं लेकर आए थे, रुए, बता के बात हुई है। ना, स्कूल की ड्रेस तो 2-2 साल चल जा। हाँ, ये रुए हो गया तो फिर रुआ का कपड़ा तो कितना खराब लगा होगा सारे में का। अरे, नू बोले, आओ, मैंने कही जब बड़ी करड़ी करड़ी करके प्रेस मारी, बता, इस तक करड़ी के भी लत्ते ना फूक दूं मैं। उलाणा भी दिया था मैंने तो दुकान वाले ती, दूसरी ड्रेस लेने गई जब। और नू बोला जी, आपका ना करी शिकायत है। अरे, जुन जुन से बालक ले रहे हो ना ड्रेस, उस पर और उनकी शिकायत करे आओ, आप थारे में भी रुए हो रहे हो तो बालको। इब गाइस, प्रेस करके कपड़े तो रख दिए अलमारी में, फिर उसके बाद मैं नहाई धोई और खाना बनाया है, तो बच्चा ने और मम्मी ने खा लिया, इब लाटर साहब ने दिया हूँ। क्या हाल है? मेरा हाल बुरा है, मुझसे मत तुम पूछो। क्या हो गया? तो गाइस, सारा तो खाना खवा के एक बारी आ गई है मेरी खाना खाने की, तो मैं अपने सीट में गेर लूं कलन में। वैसे मैं पहले गेरा ना करती। गेर दिया था हमने। सच्ची में गेर दिया था। था तो हाथ नहीं सीट में। उसमें गेरा है। बकवास ना करो, मुंह को मारूंगी। अरे के ऐसा नहीं है ना, गेरा तो मेरा इसमें। ना, मैंने मिक्स करके देख लिया, मेरा पट्टा करने तने। मार दूंगी, चुप रह, बकवास मना करे। बकवास, बकवास। सब्जी की दवा काट दी है, अभी मैं खा लूँ, तो मिर्चा का कटोरा खाऊंगी। आ जाओ गाइस, आप सब भी खा लो, मैं लेकर चलती हूँ अपना खाना। और खाना पीना खा लो मैं, उसके बाद मिलते हैं। अरे बर्तन का ला दिया ढेर, ये मैं छोरी ना धोऊंगी कोन्या, इतनी बेकार की है। मेरे अनसुए धोगी बस। दो दे भी तो चल। इब जी मन्नै गाय की आवाज़ आ गई थी, गाय के पैरां में वे घुंघरू बांध राखे हैं, तो उनकी आवाज़ आ गई थी, तो मैं फटाफट आई, क्योंकि गाय की रोटी सुबह सुबह दी जा और मेन गेट के आगे दी जा तो और बढ़िया हो है, नहीं तो मैं बच्चा ने छोड़ने जाया करूँ जब ले जाया करूँ, लेकिन आज बच्चा की छुट्टी थी, तो पता नहीं कब दिखे, लेकिन बस इब सुबह बनते के साथ में रोटी गाय दिख गई है। तो वो दूसरी गाय तो चली गई थी, दो गाय थी, ये एक आ गई है। तो उस तो मैंने पहले सुबेरे दे दी थी रोटी, शाम वाली थी वे दे दी थी, और गाय ने ले ली है रोटी। और गाय जी सुबह होया करे, गऊ माता बारणे के आगे आवे, सुबेरे सुबेरे दर्शन हो जाता है। तो ठीक हो गया, आप सब भी कर लो गऊ माता के दर्शन। ले, ये हम जाऊँ, तुमने छोड़ के आड़ा एक ले। गाइस, हम बच्चा ना और मेरी मम्मी ने छोड़ के हम दोनों हस्बैंड वाइफ आज लिकड़ा है घर ते बाहर। कित जावां आज लंबे, कित जावां, वो आप तो जाके दिखाऊंगी। दे हमारे तो आकर के भुंडा बेच, भुंडा बेच हमारे। गाइस, बर्तन मैंने धो लिए हैं, इनने नहीं धोए हैं, मैंने धोए हैं। मैंने धोए हैं। झूठ ना बोला, चप्पल मार दूंगी। और सिंक भी साफ कर दिया, स्लैब साफ कर दिया। मैंने खाना खाया, इतना बर्तन धोए, इतना चूल्हा ठंडा हो गया था गैस का, क्योंकि गर्म नहीं पूछना चाहिए। इब यो भी साफ कर दिया है। और मैं एक बार जल्दी तै रेडी हो लूँ, फिर एक दो शॉर्ट्स ढूंढूँ, वो बनाकर फिर हम जावा है, कित जाओगे वो आपको बाद में दिखाऊंगे। तो जी, मैंने दो तीन शॉर्ट्स बनाई हैं, आप सब जाकर देख लेना मेरे चैनल पे। और इब मैं एक बार अपने बाल बांध लूँ, बांध तो लिए थे, या अंशु नू बोली क्यूकर बांधे हैं दिखा दे। और बाल ले रही हूँ बड़े जुनू, तो मैं नू कहूँ इसने, मका बाल बहुत है, दो बाल ले रही हूँ। और गाइज, इब मैं रेडी हो चुकी हूँ, तो इब मैं जान की तैयारी कर रही हूँ कि जावांगे वो आपने दिखा देवेंगे इब। और माता जी दवाई लेकर लेट गई हैं, खाना खा लिया था, तो इब या लेट रही है मम्मी। और मैं इब लाटर साहब ने उठा लूँ, और कूलर का पानी काढ़ा था इनने, कूलर खुला ही छोड़ दिया। इसके बाद में गाइज हम कहाँ आ चुके हैं, आप देख सकते हो। ये मेरी बहना लेटी है और माता जी ने आँख का ऑपरेशन करवा रखा है, तो माता जी का बेरा लेना आ रहे थे। कित है मौसमी? हैं? कित है? अच्छा, ओहो, तोड़ दो ना, रोक के बाइक ने एक बार। हमने मौसमी पागी। ओह, ये रही, अरे, मैं तो आंधी हो रही हूँ। तोड़ लियो ना एक बार, रोक लो बाइक ने। ए, मैं बेरा के गूथी, न्यू गूथी, मैं कित जाऊँ, कित जाऊँ, आपने दिखाऊंगी, वो मैंने दिखाई नहीं, चाल पड़े हम तो लद कै ना, कित आए थे। एक आधी मौसमी तोड़ दे, कोड़ कोड़ या गारा में भी पड़ रही है, या किसने खा के गेर रखी है? कुत्ते खा के जावे कि ये? और ये बीज तोड़ो ना, आ जा, उतर के ना। बैठ जा, टंक ना। आज नहीं, ये रही इसका, या पीली रही यार ये। और ये जो पीली हो रही है तो तोड़ ले, कि मैं तो तोड़ ले। बड़ी और तो खराब पावेंगे, ये तो छोटी है, छोटे साइज की नहीं है, बड़ी। इतनी को ना वो हो रही। देख तो या पीली दिखे ऊपर ना। मेरा नहीं, कीड़े का तो क्या आग लग रही, सब क्या है में कीड़ा, सब क्या है में कीड़ा। हैं? और दिखती। अंजू तो तोड़े नहीं। ले, उसकी मोटी मोटी है थोड़ी ही, उसकी तो ठीक है। सरू में लग गया था यो कति। रस रस का बेरा नहीं किसा तो। गेर लो इसमें, झोले में गेर जाओ, दूसरी तोड़ लो इतने। नींबू होया करते, और डर तो अपने देवे, जब मामा विजेंद्र आले उस नींबू के लगे थे, कितने मोटे मोटे। इतने मोटे मोटे लगे थे। तन्ने गोदी ठा देवेगा। तू इसने ठा दे, चाहिए तन्ने ठा देगा। ले ठावेगा, मनो कंधा बठानता होता है। हाँ, कच्ची है, कच्ची का तोड़न का क्या फायदा? तो भाई देख लो, आप तो दिखा दी हम कित आ रे थे, मेरी माँ का बेरा लेण आए थे, मेरी माँ की आँख बन रही है, तो हम जाती आए थे। फिर मेरी माँ ने नाट दी, मेरे आगे फोन ना अड़ावा, छो में आगी थी जाती, मैंने फोन ना अड़ाया। तो ये हम चल पड़े थे, फिर मेरा याद आ गई, मैंने आप तो बताई तो हथ नहीं हम कित आ रे हैं। तो ये मौसमी तोड़ लेवे जाते जाते, एक काम के साथ में दो काम हो गए, वीडियो भी बन गई मेरी। ये डाली सूख क्यों कर गई? के बेरा? कुछ कीड़ा क्याड़ा तो नहीं लाग लिया इसमें? तभी पेड़ा ना और तोड़े। ये डाली सूख क्यों गई बंटे? दे जाली सी भी बना, कीड़ा क्याड़ा पाओगा? कच्ची ना तोड़ियो, फिर टूट जाएंगे, तो कच्ची तो तोड़ियो मन्ना। देख, कल बाजार में तो लाई दूँ तो ये 100 गुणा सुथरी पाऊंगी। लागे थोड़ी सरू में लग दी थी, भुंडी डाला। ये गाइस सब्जी कर ली है बैग में। नु कहते, "मेरा बैग क्यों लेकर आया करो, बैग नु लेकर आया करो, मैं बैग ने भर के ले जाना चाहिए।" आ गया होगा ना, देखिया, आया ना बैग काम। सर हो रहे थे मेरा। ये तो इतनी छोटी छोटी घणी छोटी नहीं बुआ जी, इतना साइज रह गया इनका तो। तोड़ो। ना, कच्ची है ये बा। इनमें कोई कीड़ा लग रहा है, दवाई टूट रही है। तो तेरा भाई साहब, लोग आने घणी दवाई बूटी ना मारा करते। वो ही रहा, तुलसा में भी, तुलसा में भी वो जाली बनाने लगे थे। मैंने हल्दी गेरी ना, जब जाकर रुक्या, तुलसी के पत्ते में जाली बनाने लगे थे। चलो, बतेरी होगी। चलो गाइस, चलते हैं अब घर पे वापस। बाय बाय अंजू देवी, चिक्कू। और फूक दे। अरे आगू है ना पड़न ला रही है आराम की। देखो चिक्कू का ना दिखाऊं, फूल तो आ रहा है भाई, चिक्कू लागेंगे, वो लागे ना है। तो चलो बाय बाय बोल दे, बाय। देखो गाइस, बारिश का पानी काढण ती किल्या माते, और कितना लंबा लंबा सुंडिया लगा रखे हैं पानी काढण। या पाइप, या डोरी देखो कितनी मोटी, या बिजली की तार लगा रखी है पानी काढण ने किल्या में। इन किल्या में, इन झील के किले, इनमें पानी घणा हो गया। तो जी आ गए थे हम घरा और बच्चा ने नमकीन दलिया बना रखा था। वैसे दलिया तो मैंने बना रखा था, इनने इसमें छोंक लगा लिया था। और ये बच्चे अपने केले और मौसमी खान लाग रहे हैं। टाइम 5:30 हो गए हैं, तो मैं एक बार चाय पी लूँ फटाफट ते और फिर अपना काम करूँ। और गाइस जी, 10, 10:15 का टाइम हो गया है और मैं इतनी रात ने कपड़े धोण लाग रही हूँ। और इतनी रात ने कपड़े धोण का कारण के है, क्योंकि कल और परसों 2 दिन है कनागत, तो कनागत वाले दिन गाइस कपड़े नहीं धोया करें, तो मैं इब रात ने धोण लाग रही हूँ। मेरी माँ ने कह दी थी कपड़े धोने हो तो आज धो लियो, वैसे तो वीरवार था आज, फिर इब रात का टाइम हो रहा है, 10 बज रहे हैं, तो मैंने सर्फ में डाल दिए थे और फिर ये रगड़ के ना हाथ के साथ में धो दिए हैं। इब ड्राई कर दूंगी ड्रायर में और फिर डाल दूंगी। और गाइस, जब तक कपड़े ड्राई होंगे तब तक मैं अपना फेस वॉश कर लूँ, तो टाइम की बचत भी हो जाएगी। तो गाइस, मैं फेस वॉश करने लाग रही हूँ, ब्रश कर ली है, क्योंकि मेरा खाना पीने का काम हो गया कंप्लीट, वैसे सारा ही काम हो गया है। और गाइस, इब मैं फेस वॉश करके ना इसने शीशे ने साफ कर दूंगी, क्योंकि इस पर छिट्टे लग जावे हैं, तो इब यो भी काम रह गया है मेरा बाकी। और ये कपड़े ने डाल दूंगी, और कपड़े इब रात ने धोण का कारण मैंने आप तक बताई दिया है। तो गाइस, कुछ पुराने रीति रिवाज हैं तो वे तो निभाने ही पड़या करे। जब बड़ा ने मना कर दिया तो मना कर दिया, तो ठीक है गाइस, मानण का हमारा काम है। और फिर आगे भी यह रीति रिवाज चलती रहे है। तो गाइस ठीक है, मैंने भी ये कपड़े धो लिए और अंशु की चल रही है मेरे साथ मस्ती, या नु कर, नू कर, नू कर। तो मेरी तो फिर इसके साथ में, मैं बच्चे के साथ में तो बच्चा हो जाया करूँ। आप सब मन्ने देखण भी लाग रहे हो इतने दिन तक। तो बस क्या कुछ लेकर जाणा है जिंदगी में, जिंदगी के हैं चार दिन जितने मिल रहे हैं, अपणा हंस खेल कर रहो अपणे परिवार के साथ में और भगवान का आशीर्वाद बना रहे, तो क्या कुछ चाहिए है। तो गाइस जी, मैं फटाफट तै कपड़े निकाल लूँ और अंदर डाल दूँगी। तो आज के व्लॉग नै यहीं पे बंद करें हैं, नए व्लॉग के साथ मिलते हैं। राम राम, जय श्री श्याम, बाय बाय।